माँ, बोलती क्यों कोनी माँ, बोल ना। न्यू ना करो। भाई, मैं कित है तेरी भाभी रे? भाई, भाई, वो होण दे, पता यो काम होंदा है कोनी। बस भाई, भाई, संभाल। संभाल। भाई, गुंजन। आप रो क्यों? क्या हो रहा है? कित जा रही थी? कोई ना, कोई ना। तो सोती रही है। आप मेरी बात तो सुनो, माँ का क्या हो गया? माँ को क्या हो गया था? शर्म कोनी आती है थोड़ी बहुत? माँ दवाई के बिना जागी रही। आप शांत हो जाओ, न्यू ना करो, पर नहीं मेरा तो, मेरी तो आँख लग गई। माँ, राम राम। ना माँ, इसी बात नहीं। के बताऊं माँ, साबत दिन तो घर का काम करो, रोटी बनाओ, इनके डांगरां का धंधा फूको और फिर इनके ताने सुनो। और तो और फिर भी साबत दिन तेरा बटेऊ ताने मारे जाए कि मेरी माँ की सेवा नहीं करती। सेवा करते करते भी मैंने ताने सुनने मिले हैं। लास्ट में वो है बस माँ, कोनी बर्दाश्त होता। घर का धंधा करते करते ऊपर ते एक वा महारानी, वा तो कदे मेरी सुनती है कोनी, सर पै आई रहेगी। माँ, एक की सुने तो नहीं होया करे, दोनों की सुननी पड़े। ना माँ, मेरी तो कोई सुनता है कोनी। हाँ, हाँ, आज तू भी अपनी चला ले। तेरा कह्या कदे टाला माँ? ना माँ, एक टांग पर खड़ी रह के काम करूँ, फिर भी इसका सुहान कोना, ना थारे जमाई का। तू तो उनकी मेर ले ना। सारा दिन इस फोन में लागी रह, कोई घर का काम भी कर लिया कर। दीदी, घर का काम करके बैठी। के काम कर लिया तने? साबे हाण तेरी माँ तो बतलाए जा, इब मैं सारा झाड़ू पोछा मैं करके आई हूँ। तो आप कर लिया करो जीजी, जब मैं अगर काम ना ही करती तो आप कर लिया करो। सारा ही मैं करूँ क्यों? ऊं भी तेरा लोग किमे ना कमांदा, म्हारे टुकड़ा पे पड़ो तम, और जबान भी चलाओ है। बस जीजी, अगर मेरा लोग ना कमाता ना, तो मैं घर का धंधा करूँ, और फ्री का ना खाते बैठ के ना, हम भी कमावां हाँ। फ्री का ही खाओ तम, और के काम करे तू काम करण ने? वा कै देर तक बुढ़ली रुक्के मारे, तने सुन दी? उसकी मैं तो सुने जाऊं, आप थोड़ी ना सुनो हो। मैं काम भी करूं घर का और बूढ़ी की भी सुनूं, क्यों? किमे देख हार हो रही है? बस जी, लिमिट का होया करे, और बर्दाश्त ना होती कि आप मिनट मिनट पा के ताने दोगे। अर रही बात माँ जी की, माँ जी का सारा काम मैं करूं और घर का सारा काम मैं करूं। अर रही बात मेरे खसम की, तो आज ना काल कदे वो भी कमाण लाग जाएगा। घणे बातां के पकोड़े मन्या तारे, अर जाके उस बुढ़ी ने संभाल ले। ठीक सै, वा तो मन्ने संभालनी सै। सुना है के? हाँ जी, सुना स्याणी, के कह दी? के सुनाऊं? वा छोटली साबा दिन अपनी माँ तै बात करे जा, उसने और तो किमे काम सै कोनी, साबा दिन अपनी माँ ने भरे जा वा। अर ऊं भी सारा दिन तो घर का काम मैं करूं, क्यों नौकरानी लाग रही हूँ इस घर की? अर नू ने तेरी माँ रुक्के मारण लाग रही थी, पर एक भी सुनाई कोनी करे। तू कोना करती तेरी माँ तै बात है, उन्ने कर ली तो के चाला हो गया? फिर मैं कौन सा मेरी माँ तै साबा दिन बतलाऊं हूँ? के होया, मेरी माँ का कदे हारी बीमारी खातर फोन आ गया तो? क्यों झूठ बोल रहा है? सवेरे उठते तेरी माँ फोन बाजे, के बनाया है तन्ने, के बनाया है? होटल खोल रख्या हमने, कोई मेरा पाटा जब तो पहले उड़ा बता दे के बनाया है। थोड़ी शर्म करो, ये कलेश ना मैटर, अपना जो काम मनो कर लिया रो घर का। तू मेरा लोग सै तो मेरी मेर ले ना, उसमें क्यां तै बड़न हो रहा है? मेर लेनी चाहिए सच्ची बात की। लोग तेरा सूं, लेकिन सच्ची बात कहूंगा, ठीक सै, भुंडी लगेगी, लेकिन समझ इस चीज ने। फिर मैं झूठ बोलूं के? झूठ कोनी, इतना माँ की सेवा कर, जो घर का काम हो कर, उसका जो करेगी वो भुगतेगी, तेरा जो तो करेगी तू भुगतेगी, तेरा फल तन्ने मिलेगा, उन्हें कोनी मिलेगा। ठीक सै, नौकरानी आ रही हूँ रे, लागी रहूंगी सब दिन काम, तू पड़ा रही हो रे। ये बात की माँ, आराम कोनी होया माँ? बेटा आराम है, तने बेरा मेरे तो सांस की दिक्कत है। दवाई ले आऊँ मैं। हाँ। तो थोड़ी देर में ले लिए, तो लिए पहले दवाई। ठीक सै बेटा। थोड़ी देर में ले लिए। अच्छा। ठीक सै। पायां में है किमे आराम? सै किमे आराम। आए। सै किमे? हाँ। कती कोनी होया? ना, सै आराम। सै? सांस वाली ज्यादा दिक्कत रहने लगी। हाँ, बहुत घणी है भाई, के करूँ? ना भगवान थोड़ा लगा लिया कर किमे हाथ का, आप थोड़ी सेवा कर दे। हैं? के करूँ बेटा, मन्ने तो नू लागे मेरे कर्म आगे आ रहे हैं ये। अरे बेटा, मेरे धोरै तो थम ए दो अनमोल रतन हो, उन बहू का के कर लूँ मैं, किमे कोनी करके दे मेरा। बासण झाड़ के चली जा सै। तेरी सेवा कोनी करदी वा? बेटा, थम ए दोनों करो मेरी सेवा, मैं तो क्याहें का हाथ कोनी लगाती। वो तो नू कह, हम तो सेवा करां माँ की खूब, और बोले हम तो ध्यान राखां, जमा खड़े रहां सिर पर। भाई, उनते कितना ए झूठ बुलवा ले। तो बतावै भी कोनी माँ, ये बात बताने की तो है, मन्ने के बेरा पटेगा? भाई, थम ए दोनों सेवा करो मेरी। वे के करे सै, वे तो बासण झाड़ के चली जा हैं। भाई, वे तो बहुत ही झूठ बोले हैं बेटा। कोई ना, आज विक्की आ जा है। हाँ। मैं उन्हें कह दूंगा, छोटनी ने तो कह देगा, बड़नी ने, तली बहू ने मैं बताऊंगा जिंदी, मैं समझाऊंगा उन्हें, मैं बुलवाऊंगा झूठ, टेंशन ना ले। आड़े के नू ही थोड़ी ले रखी है झोटी, थोड़ी छोड़ रखी है, आड़े सेवा करने खातर ले रखी है, माँ बाप की सेवा नहीं करनी, के काम उनका? ठीक सै बेटा, देख घणा कलेश तो करियो ना। कलेश कोन्या, जब म्हारे माँ बाप की सेवा नहीं करते, फिर के काम करता है? माँ बाप की सेवा तो करने का फर्ज बना है, कोनी बनता? हाँ बेटा, समझा दे बेटा आराम ते उनने। मैं बात करूँ, देखा किस तरह झूठ बोल रहा है, मैं बताऊँ आज। माँ। हाँ बेटा। के बात, ज्यादा तबीयत खराब हो रही है? हाँ भाई, सांस कोनी आ रहा। दवाई कोनी ली के? ना, वो दे के तो गया था भाई। अच्छा, ले माँ, खड़ी हो। ले या गोली ले। गोली गाली तो टाइम पे ले लिया कर। भाई, क्या करूँ, होश ए कोनी रहता। लेट। एक तो ये बेरा ना के करें, सारे दिन टाइम पे गोली भी कोनी दे पाती है। भाई, इनते घर का काम ही कोनी होता। अर पैर में होया किमे फर्क है? आराम है बेटा। हैं? सही आराम। सही बे? हाँ। मुड़ जा थोड़ा बहुत। हाँ ना। दर्द तो नहीं हो ज्यादा? ना, बस और ना करिए भाई, बस, बस। ये थोड़ा बहुत नू करया कर माँ, इसने पैर ने सीधा टेढ़ा नू। हाँ। या प्रैक्टिस करनी जरूरी है, डॉक्टर ने बताई थी। भाई, मैं अकेली किस तरह करूँ? वे दोनों के करें, वे कोनी करती के? मेरे धोरै तो आती ए कोनी बेटा, काम में टूटी रह सैं वे। कमाल हो गया भाई माँ इनके तो। हाँ। और भाई किस टाइम गए थे? थोड़ी देर हुई है। अब छोटली ने कह गया था मैं, दिन में 2 बजे दे दिए दवाई। हाँ। ना दवाई कोनी दी है इब ताईं। किमे याद कोनी रहता भाई इनके। मैं जाऊँ ना, मैं याद कराऊंगा माँ। कर तू आराम कर थोड़ा, मैं संभाल के आऊँ एक बार जाके। ठीक सै बेटा। के सारा दिन के बेचे जा ये। ये देख, के मजे हो रहे हैं इनके। ओ, सारा दिन सोण का ही काम है, और किमे काम कोनी है? इब लोटी हूँ जी। तै इब लोटे है यार, टाइम तो देख ले के हो रहा है, 3 बज रहे हैं, 2 बजे माँ तै दवाई देनी थी, भूल गी के? मेरे तो दिमाग ते लिकड़ गए। तेरा दिमाग के कारण कदे उसका दिमाग चाल जाएगा, हांडे जाइयो फिर तुम। तो फिर आप छोह में क्यों आ रहे हो? छोह में भी ना हूँ यार, 2 बजे दवाई देनी पड़े, 2:45 बजे दवाई दी है मैंने तने, मेरा 45 मिनट का फर्क हो गया। ऊंच नीच होगी ना किमे, कोई कोनी आगे पीछे फिर। ये आप भी ताने मारो के? भाभी तो 2 मिनट पहले ताने मार गई है। हो के रहा है? घर का धंधा करते करते भी कदे डांगरां, कदे घर का, कदे कपड़े लत्ते, हर टाइम मैं क्यों सुनूं सबकी? ऊपर ना चढ़े एक तो, आराम तै बोल ले, नहीं बना दूंगा ठीक। भाभी ताने मार गई है, वा नू कर गई है। के ताने मार दी तो के हो गया? बड़ी सै, कह गी तो जोर पड़ गया किमे? ना, जोर तो कुछ ना पड़ा जी। फिर बेरा ना सारा दिन के करो तुम, दो जने हो घर ने, थारे पे को म्हारी माँ कोनी संभाली जाती। नू नहीं बेरा बुढ़ापा में उसने और किमे सहारा कोनी। तो फिर मैं के ना करती माँ का? सहारा ए तो मैं करूँ, आप करके जाओ हो या आपकी भाभी करके जा है? मैं करूँ और मेरा भाई करे है। वो माँ गया था, मैं माँ धोरै, माँ कहने लगी, कोई सी कोनी आंदी ऊपर। माँ की तो आदत है करते करते भी सुनाण की। अच्छा, माँ की भी आदत सै, तमे दो सही कर दी थारे घरक्यां ने बस। हाँ, मेरी गलती होगी, तेरी गैला ब्याह करके ने, आड़ै रह के ने, काम करते करते भी सुनो थारी। कम बोल्या कर, तै तो कई बार कह राखी मैंने, हिंदी में समझा राखी, ढंग तै रह्या कर, ठीक सै? ज्यादा ना बोल्या कर चपर चपर, जो ड्यूटी देवे ना वो कर लिया कर पूरी ढंग तै। हाँ, तो बस या ए कसर रह रही है। या ए कसर रह रही है। एक माँ सै, उसकी दवाई गोली कोनी दी जाती थारे पे ढंग तै, ना उसते रोटी खुआई जाती थारे पे। बेरा ना सारा दिन करें के करने, मेरे नू ए कोनी समझ में आती थारी दोनों की यार। चपर चपर बहुत ज्यादा करे है, फिर किमे कह दे तो। ठीक है, फिर आप अपनी भाभी ते काम कराओ, मेरे ते उम्मीद मत करो। कमाल हो गए भाई, तेरी शकल सोहनी कोनी, कम तै कम बात तो सोहनी कर लिया करे। भाभी पे काम कराओ, किमे पो ले टिकड़े जाके, कर लूंगा किमे, खा के जा, चल जाऊंगा। और कुछ? खड़ी हो लेगी के? तेरे तै माँ की सेवा कोनी करी जाएगी, तन्नै ओड़ खड़ी रहूं मैं, झूठ बोलो तुम। ये बात होगी स्याणा। स्याणा के, ना तुम दवाई दे सको, ना उनकी सेवा कर सको, बेचारी खाट में पड़ी रह, वा लाचार है, तो कोई मतलब, थारा कोई फर्ज नहीं बनता। करण लाग रही मैं माँ की सेवा। ये करण लाग रही, मैं बूझी थी, बोली कोई सेवा कोनी लगदी यार। अच्छी बात है कि मेरे पे जितनी हो ना, उतनी मैं करूँ सूं। और सब दिन मेरे पे घर के काम भी करूँ, उसकी सेवा भी करूँ, के के करूँ मैं? वा ना कर सकती छोटली? जोर पड़े तेरा, बड्डी है तू, पाछा कर लेगी वा, उसको पड़ेगी जब। ठीक सै, कर लूंगी। दूसरे की माँ ने माँ समझोगे ना, जब थारी ने कोई माँ समझेगा। अगले की इज्जत भी रखो, बट्टा ना लगो। ठीक सै फिर। ये पड़ोस वाले थूकें भी के, अगर माँ खाट में पड़ गई ना, तो दो दो बहू सैं, माथा में थोड़ी पड़ी रह, कोई सब सेवा ना बनती। तमने कहेंगे के, मन्ने कहेंगे बाहर ना। तू जा, दिमाग ना खा, विक्की ने भेज, एक बार काम की बात करनी कोई मन्ने। ठीक सै। हाँ भाई, बुलाओ थे के? हाँ, बुलाऊं था भाई। के कहोगे? और बता, ठीक सै? हाँ, बढ़िया हूँ भाई। न्यू कहूँ था भाई, रुपये घणे लाग लिए माँ के इलाज में। हाँ। तो यो घर बेच दिया है। अपना? हाँ, तो ये थोड़े बहुत रुपये बचे हैं, उसका एक छोटा घर ले लिया अपन रहने खातर। अच्छा। अरे यो बेच दिया तो मतलब भाई ने बता दूँ, कल ना तेरा नाम हुआ, बताई कोनी भाई ने। कोई ना भाई, आपने करया तो ठीक ही करया होगा। हाँ, तो ये अपना कह दियो ना, अपना सामान सुमान करके ना मैं बता दूँगा तो खाली करना है। तो दूसरे में शिफ्ट हो जाओ। कोई ना भाई, मैं कह दूँगा। ठीक है। क्यों कर्जा कराने ते भी क्या फायदा? ना भाई, कर्जा क्या आता रे, मेरा भी किमे काम धंधा कोनी भाई। हाँ भाई, तो खामखा माटी बनेगी, तो बढ़िया अपन दे दिया अपना परली बने घर और लिया, आगे से छोटा ले लिया अपना, नु हो, दवाई के मतलब लागे थे माँ के इलाज में, वह भी दिए गए, और अपना घर भी लिया गया अपने घर का। कोई ना भाई, अच्छा न्यू कहूँ था भाई मैं, उन भाभी ने भी समझा दे थोड़ा। भाई, इब्बे समझाइए, हमने माथा खा लिया 10 मिनट, न्यू मैं तो करूँ सेवा, आए ना, भला झूठ बोल रहा है, बता के कर ले। के समझा? माँ धोरै गया था, तुम दवाई दे के आए होगे माँ ने, दिए कोनी माँ ने वो दवाई। तो भाई बताओ, नहीं तो कल माँ कम तम दवाई पानी टाइम पे दे दो। भयंकर सांस उठ रहा था, 2:45 बजे आया ना मैं, जब सांस उठ रहा था, फिर मन्ने दवाई दी, जब माँ तै कही, मैं उन रुक्का मार लिया कर, न्यू बोली रुक्के मारे जाऊँ, कोई सी आवे ही कोनी। तो भाई तो बताऊँ ना, राड़ा न्यू कहा ना, मैं तो खड़ी रहूँ, मैं तो सेवा को छोड़नी कोनी करती। कोना भाई, बापा ने करनी पड़ेगी, इनके कोनी समझ में आवे। भाई ठीक कोनी लागे, तो और तो क्या है बस। बहुत दिक्कत है भाई, लेकिन इलाज की है। चलो ठीक सै भाई, मैं करवा दूँ, उसमें कह दूँ सामान सुमान। कह दे सामान सुमान अपना कर लेंगे और फिर अपना करवा दो खाली भाई। राम राम मौसी। राम राम बेटा, ठीक सो के? हाँ, ठीक है मौसी। चौधरी। हाँ जी। मौसी तो किमे घणी बीमार है बापू। किसी की तबीयत सै? बस जी, किस्तां पे ले रही हूँ सांस मैं तो। मन्ने तो ये बेरा पाटी। हाँ। अब घर भी बेच दिया तुमने। के करां जी, इब दवाई पानी इतनी महंगी आ है। फिर तुम मन्ने गैर मान रहे थे के? मेरे तै बता दे, जिकरा कर दे, मैं के नाटूं था पैसा ने। के करां जी, बेटा ने कोनी मानी बात है। फिर डॉक्टर के कह रहे हैं? न्यू कह हैं दवाई लिए जाओ, हो जाएगा आराम। सेवा पानी ठीक हो रही होगी? बस जी, हो रही है जिसी ठीक हो रही सै, के बताऊं थमने। क्यों, के बात होगी? वे थारी छोरी तो काम में टूटी रह सै, मन्ने तो न्यूए ना देखे के जीवे सै के या मरे सै। हैं? मैं न्यू तड़फी जाऊं पड़ी पड़ी, आके मन्ने पूछे कोनी के माँ के बात। चौधरण, तू ये बात लकोए बैठी, तू मन्ने नहीं बता दे, माँ का समझा दूँ मैं, और गलती होवे तो छो भी आ जाऊँ मैं। आपने बेरा जी, मेरी के चाले सै। कड़ै सै वे? भीतर ही होंगी। बोलिए रे। बेबे गुंजन, गुंजन। ना सुने भाई ये। और बेबे ठीक सै के? राम राम। पापा राम राम। राम राम तो ठीक सै बेटा। ये तेरी सासू के कहने लग रही है? ये संस्कार दिए थे मन्ने तो। हैं? मैंने क्या किया पापा? और जब तेरा ब्याह करया, के कह के भेजी थी? अक आज पाछे तेरी माँ या सै। अर यान ते मेरे तै न्यू कहन लारी, ना के मैं काम करती, ना के मैं सेवा पानी करती। अक बूढ़ा होए पाछे इंसान बोझ लागण लाग ज्या है। सुनो पापा, ये बस इतना ही भरोसा अपनी छोरी पे। ये इनकी तो तन्ने सुन ली, मेरी सुनी तन्ने? तेरा के कर रख्या सै? हैं? करते करते भी ताने देंगे तो फिर कौन सुनेगा पापा? फिर यो बड्डे आदमी का काम होया करे। पापा, अपनी बेटी पे भरोसा कोनी के तन्ने? बेटा, भरोसा सै, पर इस उम्र में हम इनकी सेवा ना करेंगे तो कुण करेगा? तम बाळक सो इके, के बात होगी, थोड़ी मोड़ी कह भी दी तै। पापा, तेरे तै पहला मेरी सासू है मन्ने। अगर करते करते भी या सुनावेगी, या तमने सिखा सिखा के भेज। राम राम बेटा। ठीक सो? हाँ? हाँ बेटा। के बात, किस तरह हो रही है? भाई, सांस ही कोनी आ रहा, जुड़े ही कोनी सांस तो। बेटा, मैं इब आके बैठा था, पर आए पाछे की गलतियां का बेरा पाट्या है। कम तै कम तू तो समझा सकै था, तू भी नहीं समझाता। क्या हो गया पापा जी? क्या हो गया? चौधरण नू कहण लाग रही, अक ना सेवा पाणी करती, अर ना रोटी टाइम पे, ना दवाई टाइम पे। बुढ़ापे बोझ हो रही हो तो नू बता दे, मैं ले जाऊंगा इसने अपने धोरे। ना पापा जी, इसी किसी बात करो आप। माँ का हम ध्यान रखां, कोई ना, जा पाणी पुणी तो ल्या दे पापा ने। खड़ी है। अरे यो मकान बेचा तो मेरे तै नहीं बता सके था? मन्ने कोनी बेरा था पापा जी, बेरा के है, भाई साहब ने करया है। ज्यादा रुपये लाग गए थे माँ के, फिर रुपये इतने लाग गए, फिर भाई ने बोल्या मेरे तै, भाई कर दिया भाई ने। और के करूँ मैं, नाटूं थोड़ी गा, भाई जो किमे करेगा सही करेगा, आपने तो बेरा ही है। तो बेटा, बड्डे हम भी होंगे। तो भाई कमरा में ही होंगे भीतर। भाई सुनोगे भाई साहब? हाँ भाई। अरे पापा, ठीक हो? बस ठीक सा जी। पूरा आ जा मेरे। बाकी बेटा, घणे दूर नहीं मान लिया। के बात? तो कोई बात। पुराना मकान बेच के तम आड़े छोटे ढूंढ में पड़े। काम तो जिन्हों भाई कर्जा करा के पैदा। तो जब तै मैं कहूँ दूर मान रहे हो, जिकरा तो कर दे मेरे तै, जिसा था मैं था, मैं साथ दूं है। शायद तो बस वो कष्ट दिया रिश्तेदारां ने, आज अपना साल इतना तो एडजस्टमेंट। बस बेटा। के घर छोटा के बड़ा, अपना नू हम चार कमरे में दो समझ गुजारा करना। पापा कमा लेंगे, फिर कर लेंगे। नू बोले कम तै कम तै तो मेरे तै बता देता, मैं भाई साहब ने करया, जो करया, मैं कौन हूँ करण वाला, वे बैठे वे करें तो करें। बोले क्या है, अपना कर्मा हुआ, पर कौन करनी, भगवान करनी। देख बेटा, यो तो मन्ने गर्व है थारे पे, कति सोना ढूंढ और सेवा पाणी करया करो अपने माँ बाप की, क्योंकि सब के इन्ने घाल लिया दिया। हम तो करां हाँ, लेकिन ये बस बहू अपने मेरा इसी यारी मार देगी। ना बढ़ने की मैं करके राजी, छोड़नी भी है, टाइम लगा समझावां दे, किसने के कहवां। ये आपस में लड़े जा बाबू दोनों। आपस में लड़े जा। कोई ना बेटा, समझाई सै और समझ गई तो ठीक है। इज्जतदार घर की छोरी सै तू, नू नाक मत कटवाओ मेरी, बेइज्जती मत करवावे। अगर पापा नाक कटवानी होती ना, तो आड़े ना खड़ी रहती। बाकी आपकी इच्छा है, आप मेरे भरोसा करो ना करो, मैं सेवा करूँ और घर का सारा काम करूँ। अगर फिर भी ये सुनाओ ना, तो समझ लो। बहुत बोला है, या सब सकंदी आदत है पापा इसकी, चपर चपर लागी रहे दोनों। नुए तो इन्हें घर का वो कर रखा है, इन्हें किमे कहूँ तो फिर सिर पाँव चढ़े ये। हाँ, मैं अरे भाई, चुप हो जाओ। फांसी दे दो कर लो शर्म। घणी मत बोले तू, सुधर जा रे। फिर कह के जाऊँ, आखिरी बार कह के जाऊँ इबकी बे। तेरी माँ समान है बेबे, थोड़ा ध्यान रखा करे। भाई, तन्ने भरोसा कोनी के, मैं करती कोनी के? इनके रोज के ड्रामे हैं और आपके भी पापा। घणी मत बोल ले, जाकर अपना काम कर ले, चली जा। मैं भीतर बैठ जा। ठीक सै बेटा, ध्यान रखियो, फिर आ जाऊंगा। ठीक है मौसी। रोटी राटी तो खा लेते पापा। ना फिर। ठीक सै। ठीक सै चौधरण, ध्यान रखिए अपना। ठीक है जी, राम राम। खुश रहो। के दवाई दुवाई लगाई के? लगा ली बेटा। ओह। नहीं, दवाई ली दिन वाली? ले ली मैंने तो। किसने दी थी? भाई ने दी थी। भाई ने दी थी? हाँ। ठीक सै माँ। ठीक सै। ले, पी पी के गिलासां नै आड़े गेर देंगे। शर्म तो है नी, घर में कोई आ जाओ, कोई के रोगा। उनका भी आने टाइम हो रहा है। मैं दीदी ने कह दी रोटी बना लेगी। जीजी, मैं झाड़ू लगाऊं, आपके देवर आण नै हो रहे, रोटी बना दो। फिर मेरा तो देवर है, तेरा लोग सै, बना ले अपना आप, मेरे बस की कोन्या। ये फोन दो घड़ी धर दिया करो, सुबह रोटी मन्ने बनाई थी, इब शाम नै आप बना लो। फिर बनाई थी तो तन्ने रोटी, इब सांझ की भी बना ले, हाथ टूट रहे तेरे? ना जीजी, हाथ तो ना टूट रहे, पर घर का सारा काम मैं करूँ। अगर सुबह मैंने कर दिया, अगर आप शाम में रोटी बना लोगे तो आपका किमे घिस्सा कोन्या। उरे घणे भाषण मन्ना देवे, अर जाके अपना काम कर ले, ना तो ना पिटण आली हो रही सै तू। बस जीजी, अगर मैं इज्जत तै बात करूँ ना, तो इसका मतलब ये नहीं कि आप मेरा हाथ उठाओगे। हाथ तो लगा के दिखा तू। अरे के हो रहा है? सारा घर अधर ठा रख्या तन्ने, गाम में बाहर तक आवाज जाण लाग रही थारी। कुछ ना जी। कुछ ना जी। मैं तो सिर्फ इन्हें रोटी बनाने को कहूं थी कि तेरा देवर आण हो रहा, रोटी बना दे। अर या, इन्होंने मेरे ऊपर हाथ ठाया। या तो झूठ बोल सै, मैं क्यां नै इस पै हाथ ठाऊं थी? अर या तो खुद ए मेरे मारणी खागड़ी की ढाल आवे है। के कहे भाभी? आपने मेरे पे यकीन नहीं जी, आपकी ही बात भी ये भी इतनी सूधी बन गई। अरे भाभी, तै तो समझदार है, तै तो समझ जा थोड़ी ही। फिर या बोलेगी के मेरे आगे? क्यों, तमने तमाशे दिखा रखे हैं? या बोलेगी के मेरे आगे? तै इसने खाण नै आ जा या तन्ने खाण नै आ जाएगी। तारे पै थोड़े थोड़े काम हो घर के, झाड़ू पोछा, ये कोनी होंदे? सारा काम मैं करूँ सूं, या तो बैठी अपनी माँ तै बतलाए जा सै। बेरा सै मन्ने किसे काम करो तम दोनों, ठीक है? तम तो बड़े हो गए, इस मारे तमने मैं किमे कह कोन सकता। अर तै तो थोड़ी बहुत शर्म कर ले, तै किमे चार पांच प्रसाद ले होगी। ठीक है जी। मैं न्यू सोचूं क्यों किमे कही, क्यों किमे कही, ठीक है जी, ठीक है जी, ले, जब आंसू आ गए। आपने इसकी बातें की ना, मेरे पे तो। रोवे ना, परे हो ले, चल। किमे काम धाम कर लिया कर। अरे भाभी, तै तो समझ जा। मैं तो समझ रही सूं। समझ रही सूं। अच्छा, अधर ठा रख्या सब किमे, इन्हें शर्म ही कोनी आवे थोड़ी बहुत। घर में रहन को तो। एक वा बुड्ढी है हमारी माँ, वा कोन संभाली जाती इन पे। घर के कामां पे इनकी लड़ाई हो ना, इन बर्तन में झाड़ू पोछा पे इनकी लड़ाई हो जाए, झाड़ू बेरा छोड़ के चली गई। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत, और बड़ी हो रही है। ये लक्षण दिए घर क्यां ने। कद आऊंगी रोटी? जल्दी आएगी रोटी तो। चार दिन हो गए रोटी मांगे, न्यू बेरा जाणा है फिर भी। थोड़ा बहुत माँ का भी ध्यान रख लिया कर। क्यों मन्ने गुस्सा दुआया करो, ठीक कोनी मैं रोज रोज तन्ने धमकाऊं। मैं माँ का ध्यान रखूं जी, और आपने जब भरोसा ही मेरे पे है ही नहीं, तो फिर कहे का कोई फायदा नहीं। कमाल हो गए भाई इनका तो। पूनम। हाँ, के कहो थे? रोटी घाल ल्याओ ना, कौन था के? रोटी का टाइम हो रहा। ठीक सै, ल्याऊं। ल्या। टिप्पन तो खाली पड़ा सै। महारानी ने अपनी अपनी रोटी बनाई सै, के दूं इसने? सुणो के जी, रोटी तो कोन्या बनाई, अर उस तै कही थी मन्ने रोटी बनाण की, पर मैं इब बना ल्या दूं हूँ। इतनी मोड़ बनाओ थी तू, इतना टाइम मिला रोटी खाण का, उनमें थारे चोचले खत्म कोनी हो। सारा के टिकड़े, किसी टिकड़े खवानी हो तो रहने दे। सुणो तो। ए गुंजन। ए बहू। ए पूनम। ए सुणे सै के? माँ। ए बेटा। क्या हो गया? भाई, सांस कोनी आ रहा। दवाई कोनी ली के माँ तन्ने? भाई, कोनी ली। दवाई दी ए कोनी कोई किसी ने भी? ना भाई। रुक माँ, एक काम कर, लेट, मैं लेके आऊँ दवाई एक बार। कमाल हो गया भाई इनके तो। ले माँ, उठ। ए भाई। पकड़। ये के करे हैं सारा दिन माँ, मेरे नू कोन समझ में आती है। भाई, बेरा ए कोनी। अजी इनका नंबर लगाणा मन्ने। या गोली उरे राखी, जिस तरह सांस उठे ना, या गोली लेणी है, ठीक सै? 2 मिनट में आया मैं। इन फोनां में लागी रहेगी सारा दिन। देख, कानां में डाट टूस राखी, उठे माँ रुक्के मार मार मरण लाग रही, तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत? मन्ने सुणिए ना जी। मन्ने सुणिए ना, ये जरूरी है के तन्ने डाट घालनी इसमें? कितनी देर होगी रुक्के मारते, उन्ने जमा नहीं आता तो, वा तो जा लेंदी, 2 मिनट लागी थी उसने तो। शांति तै मैं गाने भी ना सुण सकती के? तेरा मैं सुणाण आला हूँ गाने? कई दिन हो गए मन्ने तेरे तै आराम तै कहते कहते। गाने कोन सुण सकती के? इन लीडां ने इनने कान में दे दे के इनने तो नाश कर रखा है। वा पागल की ढाल रुक्के मारे दीवार ने, ना वा भाभी का बेरा ए कोनी वा कित सै। तो मैं ठेका ले रखा के? तू बोल, बोल ना ज्यादा है। इतनी बोलेगी के? तेरे तै हजार बार कह ली रे, माँ ने संभाल लिया कर, संभाल लिया कर, तेरे समझ में कोनी आवे थोड़ी बहुत? घर का सारा काम करूँ। घर का, बोल ना, घर का सारा काम एहसान करेगी के मेरे ऊपर? पड़ जा आराम तै, शर्म कोनी आवे थोड़ी बहुत तमने? एक कानां में जा ले डाट। ना, जान तै मार दूंगा तमने मैं। एक मेरी माँ संभाले कह रखी तेरे पे, वे कोन संभाली जाती। अरे वो भाई का था, न्यू बोला रोटी भी कोनी थी दिन में, शर्म कोनी आती तमने थोड़ी बहुत? इब या ही कसर रहगी जी। मैं न्यू कहूँ बोल ना, फेर बोल रहा है, या ही कसर रहगी। इब आपने हाथ ठा दिया ना, तो बस आपकी के करेगी? के करेगी? के करेगी, हैं? हाथ ठा दिया तो के करेगी? हैं? के करेगी? ठा दिया हाथ। सिर में दर्द कर रखा। मैं न्यू सोचूं क्यों किमे कही, क्यों किमे कही। दिमाग खराब करके रखा ही ना। पड़ जा आराम ते। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? के बात भाई, किस तरह टेंशन में बैठे हैं? के टेंशन में बैठे हूँ भाई, वो तो मैं आ गया नहीं, आज माँ जा लेंदी। अच्छा रा। और के? के बात होगी? बात के होती है, एक तो लीड लगाई पड़ी है, दूसरी का बेरा कोनी कित हांडे है। भाभी का न्यू ए कोनी बेरा जा कित रही है, वो अपना काना म लीड ढोसे पड़ी थी, माँ रुक्के मार मार पागल हो रही थी, दवाई भी कोनी दी। धरे नहीं फिर उसका? धरे कोनी, मैं तो बढ़िया धर के आया हूँ, पड़ी है, न्यू बोली मेरे बाबू ने बुलाऊंगा, मैं बुला ले तेरा बाबू ने, जा कर ले के करेगी। बाबू ना जज लाग रहा बाबू उसका। वो चल जाएगी भाई। कोई ना, न्यू ना करे। पूनम, कड़े गई ये? हाँ, ठीक होती। के कहूँ था, के कहूँ था, सुना कोनी, बहरी सै तू, घरां कोनी रहंदी के? न्यू के बाद लीड ला हांडे जाता, अपना फैशन खत्म ना होता, हांडा सिंगरी। और माँ रुक्के मारे, दवाई ना दी ना जाता है। दवाई तो दे के गई थी जी मैं। ए भाभी, क्यों झूठ बोल रहे भाई? झूठ बोलने लग रही है, मैं दे के आया हूँ दवाई में। ये दे झूठ बोल रहे, दवाई दे के आता, झूठ बोल रहा सारी हाण। सारा घर अधर ठा रखा ना, पड़ोसी भी न्यू कहता रहे, बहू आ रही है, के आ रही है, दोनों लड़ाई करे जा सारा दिन पे, एक माँ का काम कोनी होता। मेरी आँख लग गई थी जी, सो गई थी। फिर मर जाता नहीं उसमें कोई, हैं? सोण खातर है यार, रात छोटी पड़ जा, पाणी लाओ रात में। सोण खातर आ रही थी यार। और बूढ़ी बेचारी बाहर पड़ी पड़ी तड़प के मर जा बेशक। इब दे दूंगी जी दवाई। इब के दे देगी तू? इब तो दे क्या है? चल तन्ने मैं बताऊंगा। इतना मर तू। बोला है बहुत है। छोटे बड़े शर्म कोनी के? हैं? यो शिकायत कर क्या ना? क्यों बट्टा लगवाओ है? करण तो लाग रही जी मैं सेवा। के करण लाग रही तू सेवा? तो न्यू बेरा सेवा के है? मन्ने रोटी दे ना दे, लेकिन माँ के बारे में ना कती नहीं सुनूंगा मैं। ठीक सै, इस बात ने समझ ली, ध्यान में धर ली जमा। दोबारा शिकायत नहीं मिलनी चाहिए मन्ने। मैं तो रोज दवाई दूं हूँ, वा छोटड़ी किमे कोनी करदी। बोल भी यार, हैं? बोल भी है। जान तो मार दूंगा, तो बहम हो किसी बात का, दिमाग मत काट दिए, ठीक सै? बर्दाश्त नहीं करूंगा माँ के बारे में कती भी। खो दूंगा धरती पै तै। आज तक मन्ने सुन गी ना किमे भी, देख लिए फिर क्या हाल होगा तेरा। अति कर रखी है। इस माँ ने ना म्हारा जीना हराम कर रखा है। आज ही बुलाऊंगी मेरे भाई ने, मैं कोनी रहूं रे। ले यार, रोज मार दे मेरे। मौसी राम राम। राम राम बेटा। ठीक सो? ठीक सूं बेटा। और तुम बताओ, राजी सो के? बढ़िया मौसी। मौसी और बताओ, ठीक ठाक हो जमा? ठीक सां भाई। ठीक सै। फिर एक बार पूनम तै मिल लूँ, फोन आया था उसका। मिल ले भाई, भीतर है। ठीक। पूनम। भाई। क्यों यार छोरी, क्यों रोवे नू? के बात होगी, नू तो बता। तेरे जीजा ने मेरे मारी यार, मैं कोनी रहूं रे। छोरी, तू इतनी क्यों बोलण लाग रही है? वा तेरे माँ समान है, सासू है तेरी, नू नहीं बोल्या करे। मैं मिलूँ जाके मौसी तै, के बात हुई, मैं पूछूँ, के बात होगी। फिर भाई, माँ है तो के हो गया? सारी हाण मैं उसने दवाई पाणी दूँ, सारा घर का काम करूँ, फिर भी तेरे जीजा ने पट देणी हाथ ठा दिया मेरे पे। तो भी बात तो पूछणी पड़ेगी ना, के बात हुई। ठीक सै, मैं मिल के पूछूँ मौसी तै के बात हुई। मौसी, वा रोण लाग रही है, के बात होगी? वा नू कह बटेऊ ने मारी उसके, के बात होगी? भाई, मैं तो के बताऊं, मेरी तो सुणे कोनी है, मैं उरे बोली जाऊं, कदे सुणाई नहीं करे। ये दोनों छोरे सैं जो मन्ने दवाई दे हैं, हैं? ये बेरा नहीं करे के है, मेरे नू समझ में नहीं आवे। बटेऊ ने मारे, और मौसी वो नू कहे कि उसके मारी, थम नू कहो काम ना करदी। भाई, मैं तो के बताऊं, मैं तो खाट में पड़ी पड़ी तड़पी जाऊं सूं, क्याहें की सुणाई कोनी करे। ये छोरे सैं तो मैं दो सांस ले रही सूं। और देख बेटा, मन्नै उस भगवान तै जी देणा बेटा, मैं झूठ क्यों बोलूंगी? मन्नै कोई कोनी संभाले, छोरे संभाले बस, ये बहू तो क्या ही काम की कोनी। कोई बात कोनी मौसी, वा भी थारे बालकां बराबर है, गलती होगी होगी, लेकिन नू थोड़ी है कि बटेऊ तै कह के उसने पिटवा दोगे। बेटा, दोनों छोरे बाहर ने काम करा के मन्ने संभाले, मैं तो नू कहूँ, हे राम, मन्ने ठा ले बस, मैं तो दुखी हो ली इस जिंदगी ते, मैं नहीं जीना चाहती बेटा इब। कोई ना। मेरे कारण कलेश हो रहा घर में। कोई ना मौसी, मैं समझा दूंगा उसने, लेकिन मारा पिट्टी ना करया करो, बालकां बराबर है थारे वा भी। ठीक है मौसी, चलो। ए बहू। देखो भाई। ए कित मर गई? भाई दुखी हो के रही है, कर रखी है तै। रुक, मैं वीडियो बनाऊं, इसकी दिखावांगे इनका के चल रहा है। कुलदीप, बेटा कित गया? कौन देख रही भाई, कोई कोनी। कुलदीप। विक्रम। ओ विक्रम। ओ कित गए? बुड्ढी, आदत होगी इसकी, मारे जागी रुक के, मेरा बस की। सुन ले बेटा। माँ, माए, क्या बात होगी माँ? पूनम है? क्या तेरी मस्ती में मस्त रही जा, तेरी माँ तो जा ली। हैं? तेरी माँ जा ली। के बोलण लाग रहा था? और लोग सिधार गई आंटी। तो किसी बात कर रहा है दीपक? भाई, इसने छोड़, इसने छोड़। या देख, वीडियो देख, ये देख। ताई ने संभाल, घर ने जाके जा। हाले। माँ, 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 माँ। कोई ना। माँ, बोलती क्यों कोनी? माँ, बोल ना, माँ। नू ना करो। भाई, मैं कितना तेरी भाभी है रे। भाई, वो होन देख, पता यो काम होंदा है कोनी। बस भाई, भाई, संभाल। भाई, गुंजन है। आप रो क्यों? क्या हो रहा है? कित जा रही थी? कोई नहीं, कोई नहीं। तू सोती रही है। आप मेरी बात तो सुनो, माँ का क्या हो गया? माँ को क्या हो गया था? शर्म कोनी आती है थोड़ी बहुत? माँ दवाई के बिना जागी रही। आप शांत हो जाओ, नू ना करो, पर नहीं मेरा तो, मेरी तो आँख लग गई। क्या हो गया माँ के? माँ। तमने सारा बेरा रे भाभी, थारे कारण होया सब किमे यो। माँ, क्या हो गया रे? कोई बात नहीं। हमने खराब कर दिया माँ का, बर्बाद कर दिया सब कुछ। बापू, मैं तो कह गया था, दवाई दे दियो टाइम पे, दवाई दे दियो रे। इसे औलाद ना औलाद होता ना। इतना मार दी माँ। माँ, बापू, माँ। क्या हो गया? वो फोन मैं दिखाऊं बाबू, इन्हें शर्म कोनी आती थोड़ी बहुत यार, रुक के मार मार मारी है माँ बाबू रे। तन्ने शर्म नहीं आई? हैं? मैंने कोई गलती नहीं की पापा। सही साथ में तेरा गला तोड़। पर तू छोरी से, हाथ ना ठा सकता मैं तेरे ऊपर। पापा, आपने मेरी बात देख के नहीं गए पापा। पर के माँ मारी है जानबूझ के ने। जो ये भी और आप भी, मैं परेशान हुई सुन सुन के ने, करते करते भी। गुंजन, इब तो टिक जा। अपनी दोनों गलती तो माँ मरी है। मेरी कोई गलती कोनी। इन दोनों। मौसी मर गई, अरे भी गलती ना मान रही। म्हारी दोनों की गलती है भाई, हमने इसका ध्यान ना रखा और गलती म्हारे पे हुई है। माँ, मन्ने के करा तेरी गलती का? के फायदा तेरी गलती? थोड़ा ध्यान रख लियो, बच जावा बेचारी। शर्म आवे तमने? अरे जिसी लुगाई कितने गुंदरती पे। बाबू जी, मन्ने माफ माफ कर दो, मन्ने माँ की सेवा कदे नहीं करी। ये माफ कर दो। जो होना था वो हो गया। ये टूट जाएगा। कौन संभालेगा? हैं? कोई ना, रो ना बेटा। मैं माँ की सेवा कर देती, तो ये दिन ना देखना पड़ता। खत्म, खत्म हो जमा। कुछ नहीं छोड़ा तुमने, कुछ नहीं। राम राम जी। सभी ने राम राम। जितने भी दर्शक हमारे डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से सभी को राम राम। और ये जो सीरियल हमने बनाया है, बस इतना ही समझाने के लिए बनाया है कि जो बहू हैं, उनमें से बेटे भी आ जाए हैं, कई ऐसे हैं जो नालायक, नहीं सेवा करते माँ बाप की। तो जो बहू हैं, खास कर उन आजकल जो ज़्यादा चलन चला रखा है भाई, फोन में लगी रहे हैं और अननेसेसरी भेदभाव रखा है, एक दूसरे लड़ाई करे हैं देवरानी जिठानी, लेकिन घर ने नहीं संभालती, अपना घर नहीं देखती, ना उनके माँ बाप की सेवा करती। जब ये औरत अपना पति के माँ बाप की सेवा नहीं करेंगे ना, तो इनका घर नहीं बस सकता। क्यों? पति खुश नहीं तो फिर किस तरह घर बसेगा? ना औरत खुश रह सकती। तो कहने का मतलब ये है कि भाई माँ बाप ज़रूरी है, उनते ज़रूरी कुछ नहीं है। तो अच्छा परिवार बसाने के लिए माँ बाप की सेवा करनी ज़रूरी है। अपना घर गृहस्थी में अच्छी तरह से रहो। बस नू है, अगर इस वीडियो तै 10, 20, 50 जितने भाई भी सीख ले लेंगे, जितनी लुगाई सीख ले लेंगी, अपना घर बसा लेंगी, माँ बाप की सेवा कर लेंगी, यो ही हमारा उद्देश्य है। और जी, जिसा हमने करया अपनी सासू गैल, इसा कोई मत करियो अपनी सासू गैल, क्योंकि सासू भी माँ हो है, म्हारे पर गलती हुई है, तम मन्या करियो सारे ने। बिल्कुल, नू कहा करे हैं कि ये पाप के माँ बाप हैं और वो धर्म के, और जिसी करनी उसी भरनी। हम जिसा बोवांगे उसा काटांगे। और आगे आया करें, अगर उनकी सेवा नहीं करें तो हमारी कौन करेगा? आगे हमारे बालक नहीं करेंगे। तो शायद हमें लगता है कि आपको इस सीख से सबक मिला होगा। और या तो एक स्टोरी है जी। सर बोलेंगे अब। या तो एक स्टोरी है जी। बिल्कुल। हाँ। या आपके साथ हकीकत भी हो सका है। बिल्कुल। आइए सर। भाई, एक प्रयास है, 1000 घर में से एक घर भी या बात या स्टोरी सुन के सुधर गया ना, हम नू सोचांगे हमारी स्टोरी सफल होगी। बिल्कुल। बिल्कुल जी। और बाकी वीडियो ने भाई लाइक करया करो, शेयर करया करो, कमेंट। चैनल सब्सक्राइब करो जी। कमेंट जरूर बताएं आप कि और अपना चैनल सब्सक्राइब कर लियो भाई। और चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणा।